हे ई सुनै छै हे अरे की होलो मोबाइल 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 सड़क मोबाइल दिमाग खराब करी के रखलो छै हमरा जहिया से मोबाइल देने छियै किनी के एकरा मोबाइल तोरा की करलक जखनी आबै छियौ तखनी देखै छियौ मोबाइल हेम पड़लो रहै छै रे जखनी आबै छियौ तखनी मोबाइल हेम पड़लो रहै छै खाना पीना काम धंधा सब खत्म हैं बचलो छै खाली मोबाइल तो कथी लए मोबाइल चलबै छै तहूँ घरमे मोबाइल धरी देबो तब ने बुझबै हमे मोबाइल चलबै छी तऽ एकरा मतलब की हमरो मोबाइल घरमे धरला से की घरक खाना उना बनी जेतौ काम धंधा हो जेतौ हुए चाहे नहि हुए जेना दिन भरि तहूँ मोबाइल हमहूँ मोबाइल चलेबै चाहे काम धंधा हुए चाहे नहि ठीके छै कोई बात नहीं छै देवी जी बैठो चलबो मोबाइल चलबो कोई बात नहीं छै चलबो ओहिसँ हमरा की छै काम धंधा हुए चाहे नहीं हुए खाना बने चाहे नहीं बने हमे जाके बाजारोमे खाय लेबै बैठो बैठो चलबो देखो देखो रील देखो देखो लोगो कोदरा दे दे की हाल करलकै कत्ती गो के बेट रहे देखे काटी के छोटो करी देले छै कहै छियै नहि देलकै रहे कोदरा इतना गो के इतने गो के बना दै छै हे सुनै छी देखो ऑनलाइन वाला सरिया पिन्हले छै अच्छा लागै छै देखो तनिटा चारो बगल देखो तऽ नहि अच्छा लागै छै अच्छा पहिने ई बतबो परसू जे बाजार लागि गेलो रहियो वहाँ कहलियो की कि सरिया किनबो किनी ले की कहलो कि हमे नहि किनबे हमरा सरिया ढेरी छै आइ खुना फेरू केना ऑनलाइन करी के मंगा ले मोबाइले में देखलियै ने डिजाइन कतना बढ़िया लागलै ओहिसँ ऑनलाइन करे के मंगा ले नहि बढ़िया छै। देखो तो नहि बुझै छै बाजार के किनलका सब बन लेकिन मोबाइले के मंगेलका सरिया पिन्है में बहुत मजा आबै छै अच्छा तऽ तो मजा खातिर मंगबै छो ने कपड़ा चाहे कहीं रहे मजा आना चाहिए अब मजा आबै ने छो पिन्ही के हैं मजा आबै ने छो हाँ मजा आबै छै तो कुछ बोललो ने करो तोरे पैसा के नहि मंगबै छै आब ओ जमाना नहि छै दोकान में जाके किनी लेलियै ऑनलाइन के जमाना छै ऑनलाइन मंगा के पिन्है छै एहिमे तोरा की बिकै छै ऑनलाइन ऑनलाइन हमरो दिमाग खराब हो गेल छै ई ऑनलाइन हाँ बेटा की एलो बोल मम्मी हमर कॉपी खत्म हो गेल छै कटंटा फ्लिपकार्ट पर ऑनलाइन करी ने दह की कॉपी ऑनलाइन करमा हाँ 10 टका कॉपी खातिर ऑनलाइन करबा जब दुकान में नहीं लिया पारे छै पप्पा तो नहीं बुझे छो दखोनी में आबे कॉपी किनला से मजा नहीं आबे छै ऑनलाइन कॉपी मंगेला से बहुत मजा आबे छै वाह वाह क्या बात है बहुत अच्छा बहुत अच्छा एकरो ऑनलाइन से मजा आबै छै तोरहो ऑनलाइन से मजा आबै छै एकरो ऑनलाइन के बिना नहि रहलो जाइ छै आ तोरहो ऑनलाइन के बिना नहि रहलो जाइ छै आब ई धरती बचतै जे आब धरती उल्टी जेतै कोई नहि बचतै आब ई धरती पर पहिने ने बसते पप्पा केना बचतै केना बचतै बेटा सब चीज तऽ आब ऑनलाइन मिले लगलै सब चीज ऑनलाइन मिले लगलै घर का सारा सामान टूथपेस्ट से लए के साबुन तक कपड़ा लत्ता खाना पीना बर्तन बासन सब चीज ऑनलाइन मिले लगले यहाँ तक कि गाय के गोबर का बनलका चिपड़ी तक बिके लगले घर के बैठले खाली मोबाइल पर ऑनलाइन करी दो घरों पर सामान पहुंची जाइ छै ने हाथ मैला ने गोर मैला बैठले बैठले खगड़िया इंसान तऽ आर कोढ़ी भए जेतै जो तनी मनी काम धंधा करे रहे आरो कोढ़ी भए जेतै तऽ नहि धरती उमटतै तो बोल है और तो बेटा खेले लए कथी लए जाइ छै ऑनलाइन मोबाइलो में जे छै ने फुटबॉल गेम अरिन खेललो कर आ स्कूलो नहि जो अब पढ़े ले ऑनलाइन मायोक मोबाइल में पढ़लो कर अबरी सही बात बोल एगो छरबो के मोबाइल किन के दे दे घरो में बैठे के पढ़ते रहते ऑनलाइन आबे जाके झंझटे खत्म हमरा की जरूरी छै मोबाइल मंगबे के तोरहे अकाउंट में पैसा छो आ तोरहे हाथ में मोबाइल छो करी दे ऑनलाइन आ मंगा दे मोबाइल खरीद देबे करबे तोरा सम रहबे या तुरते करे छी ऑनलाइन मम्मी भूख लागलो छै चल ना खाय दी रे बेटा खाना तऽ नहि बनेले छी हाँ तब हमे खोएबै कोन चीज के। रे बेटा, हमरा रहते टेंशन कथी ले? या इने बैठ, हम तुरंत खाना मंगा दै छियै मोबाइल से। हाँ, खाना ऑनलाइन मंगेबा? उ त 5-6 दिन लगते आबे में, तब तक त हमे भूखे मरिए जेबै। नहीं रे, मरते तोरा दुश्मन। बात रहले खाना के, 1 घंटा में खाना चले। 1 घंटा में? उ कैसे? उ ऐसे बेटा, महेशकूट में नया एगो दुकान खुललो छै, यहाँ ऑनलाइन करबे ने 1 घंटा में खाना आबे छै। अरे बारे मम्मी, तो तो बहुत स्मार्ट बन गेल। अरे जेनो जमाना छै ओनो चले ल पड़े छै। जो मुंह कान धो, 1 घंटा में खाना आबे छै। चल। हाँ हाँ ठीके छौ, हाँ चल अइहें, होली हम चलिहें। ठीक छै, राख, बाय बाय। हला पप्पा चा। चाय बनेलको कि यो चायो ऑनलाइन मंगेले छो रे? पप्पा चाय तो घरे में बनलो, ऑनलाइन करलक आ गेल सा मंगेले। धरती उल्टी गेले। गिलास खाली कथी ले ऑनलाइन मंगेलको? चायो कहती ऑनलाइन मंगा ले ले। चिलर मारा कहते। यो एक गिलास पानी लेके आ। ऑनलाइन ऑनलाइन ये सब ए, ने दिमाग सुनो, खराब। छरवाल 12,000 के मोबाइल ऑनलाइन कर ले छी, 5-6 दिन भए गेलै, लेकिन पता ना अभी तक नहीं ऐलो छै। की ऑनलाइन कर दिला मोबाइल? हाँ ऑनलाइन कर दिलिए, पैसो कर, लेकिन अभी तक मोबाइल नहीं ऐलो छै। धरती उल्टी। हमे तो कहलिए कि कहबै त नहिए न मंगेते मोबाइल। हे देखो पैसा भी कटा देलकै आ 6-7 दिन भए गेलै, बतबो अभी तक मोबाइल नहीं ऐलो। बाहरे ऑनलाइन सब पैसा बर्बाद करी देलकै, एकदम सब पैसा ऑनलाइन में खत्म करी देलकै। बकबा क्या करता रहबो कि देखबो तनटा कि मोबाइल केना नहीं लै छै। हला पप्पा पानी। अरे धारू ना पानी, मैं पीबे पानी। अरे ला। की करलकै नहीं करलकै, कहाँ कटलकै पैसा, कोई ठिकानो इहो पता नहीं छै कि यही में कटले कि कोनो दोसरो चीज में कटा देलकै। फ्लिपे कार्ट में कटले रहा। हाँ। टाइम तो देखै छियै पूरी गेल छै, आउट ऑफ डिलीवरी भी लिखा रहलो छै। जितेंद्र सिंह LT zero सिक्स। ओकरा घर खोजे में तो ढेरी टाइम लागी। जितेंद्र सिंह LT C यह आज के लागे छै LT zero six. कोई छो घर में हो? बुरा देलके सब पैसा। कोई छो घर में हो? हैं? ए केच के गेट पर देखे थे, देखे जाके। हाँ केच के हो? अरे तोरा पार्सल एलो छोड़े। अच्छा रुको 1 मिनट आबै छियो। जा जा जा। पप्पा एगो पारो आदमी छौ के छौ की पार्सल एलो छौ। हाँ पार्सल एलो, जाके देखो न तनटा मोबाइल एलो ते जाहो न। जा छियै, जा छियै, धरफड़ नहीं। अच्छा ठीक छै, जाहो न। हाँ किछ के? ओ आबि गेलो। हाँ। तेरा पर तो। हाँ ओटीपी गेलो तो बतबो तो। लिखो। बोलो। 2 0 2 0 4 9 4 9 6 8 6 8। हाँ। ठीक छै, जा आब। की मोबाइल ने छै? अब तोन जन की मंगेले छो कि नहीं मंगेले छो, जा हमहू जा अच्छा, छियै। ठीक छै, ठीक छै। ते कुछ नहीं बुझलकै, ई मोगिन मोबाइल मंगाइए के छोड़लकै। हला कुछ नहीं बुझलकै, 12,000 टका तुरंत मंगा देलकै। एखनी बतबो मोबाइल चलबै के उमर छै ई बच्चा के। एकरा से नीक आब केना समझैये, साँझे छोड़बा खराब भए जेतै। हे मोबाइल कहाँ छै? खोलिए आज के। ले न मजा ले, ऑनलाइन का मजा छिकै ई। 12,000 में एगो खोलिया भेजले छौ, आब मन ठंडा भए ने गेलौ। मम्मी हम तोरा कहे रहियो नहीं करियो ऑनलाइन, तहियो तो कहि देलहुँ ऑनलाइन। अरे करतो ने ऑनलाइन रे, तोरा my over smart न छौ, एकरा ऑनलाइन करे मजा आबै छौ, देखे के नो मजा छै। ले 12,000 के खोलिया। हो बाबू, हमरो 12,000 पूरी गेलै। देखलो ऑनलाइन के कहना मजा छै। नमस्कार नमस्कार। भैया। तो ई वीडियो तोरा सबके केहनो लागलो कमेंट के माध्यम से हमरा जरूर बतैयो कि ई वीडियो के कौन सा भाग सबसे ज्यादा तोरा अच्छा लागलो। और वीडियो अच्छा लागलो है तो वीडियो का लाइक करियो और चैनल का सब्सक्राइब कर लियो और वीडियो का शेयर करना नहीं भूलियो। चलो मिले छियन फिर कोनो वीडियो में फिर कोनो टॉपिक के साथ, तब तक के लिए धन्यवाद।